संगवारी हो, आजकल दुनिया में ऐसे ऐसे नमूना है जिनकर हरकत देख के अपने आप हंसी निकल जाथे। आज ऐसे ही कुछ नमूना मन का वीडियो लेके आए हूँ, तो संगवारी हो, शुरू से लेकर लास्ट तक जरूर देखो, तभी तो मजा आएगा। सबले पहले एला देखा, कैसे मुर्गा ने 7 करोड़ का नुकसान करत रहा है। अच्छा होइस बाल बाल बच गए। अब ये भाई साहब ला देख लो, कैसे 7 करोड़ का लॉस करवा लिहिस। ఈడిసినావా? ఖతమైతే ఒంటరికైనది. कैसे कैसे लोग रहते हैं यार। तो भाई, टेलर का कारनामा तो देख लियो हो, अब थोड़ा नाई का भी कटिंग ला देख लो। वैसे ये कटिंग ला का बोलथे, मोला कमेंट करके जरूर बताहू। संगवारी हो, हाथ पांव धोए के बाद दोनों हाथ से आशीर्वाद देते हैं, लेकिन ये भाई साहब का तीसरा हाथ भी तैयार है। समझ रहे हो? समझ रहे हो? संगवारी हो, ये टूरा ला अइसन का मजबूरी है कि टूरी मन का कपड़ा ला पहिनथे? आप मन ला कुछ समझ में आए होही त कमेंट करके जरूर बताहू। औरत बनने का शौक है, औरत बनने का शौक। आप मन ह गेहूं का रोटी तो जरूर खाए हो, लेकिन अइसन स्पेशल रोटी नहीं देखे हो। ये भाई के टैलेंट बर तो एक लाइक बनथे, आप मन भी एक लाइक जरूर कर देहू। बस बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। संगवारी हो, ये काका ला देखा, मउहा दारू मार के कैसे कुत्ता ला डौकी समझ के चूमा चाटत हे। का जमाना आ गे हे। लो भाई, काका हा तो आज रेडिएटर ला पूरा ठंडा कर दिस, गर्म होए का कोई सवाल ही नहीं है। संगवारी हो, दुनिया में कुछ ऐसा लोग भी हैं ना कि सुबह का काम ला भी नहीं निपटाए दें। ऐसे ही सुबह सुबह एक काका के साथ हो गए। अब सोचत होही साला सरकारी वाला शौचालय ही ठीक है। ये भाई हा तो दिवाली मा ऐसे मिसाइल चला दिस कि बाबा के मिसाइल ला जला दिस। संगवारी हो, ये बाबा हा सब ला आशीर्वाद देहे निकले रहे, लेकिन खुद बाबा ला आशीर्वाद मिल गया। आ जाओ बेटा, बाबा जी का आशीर्वाद ले लो, तुम्हारा परिवार सुखी रहेगा, तेरा व्यापार में वृद्धि होगा। बाबा जी, आबू जी महाराज है बहुत, आबू जी बहुत। ये भाई का चेहरा ला देख के समझ नहीं आए कि ऊपर में चढ़े कैसे है, लेकिन उतरे का तरीका देख गए हो भाई। ये काका ला देखो, कैसे खुद तो हीरो बन के आथे, लेकिन दूसर काका का टी शर्ट ला चीर के खुद जीरो बना देथे। बारात में काका का नचाई ला घोड़ा ला पसंद नहीं आई, तबे तो अइसन शॉट पड़िस कि काका अब बारात जाए के लायक ना रही। कुछ भी हो जाए भाई, लेकिन गदहा में कभू मत चढ़ा। आखिर ये भाई जैसे पूपू सुने के बाद गिर जाए हा। तो संगवारी हो, आशा करत हूँ ये वीडियो हा आप मन ला भी बढ़िया लगे होही। ऐसे अउ वीडियो देखे बर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भूलहू। अब मिलथन नवा वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़। प्रेमानंद, ये क्या हुआ?